छोट सा भेंट है और ये पारंपरिक गीत मन कर है जेके एखन चर्चा हमरे करत रही, चूंकि काम भी होए के जरूरी रहे। तो नागपुरी कर ब्याह गीत जेकर में पूरा राग रागनी देवल है, संगे संगे नेग जोग है, तो आपने जरूर एके पढ़बे। हाँ हाँ और एकर में सुझाव भी आपने देवे। ठीक। सुमिरन देवी भवानी बोलत मधुर वाणी। छोट बिरासी गीत संगीत से जुड़ली और कैसे इ बटे आली? हम जब 8 बरस 10 बरस कर उम्र में रही तो हमार बाप अखड़ा बटे डेली झूमर चाचेर खेले के लिए जात रहे। अच्छा। तो उकरे संगे हम जात रही और देख पारंपरिक गीत संगीत में रहे, जैसे एखन स्टेज कर कार्यक्रम मन में बहुत ज्यादा ही बदलाव आए गलक, तो उ बेरा जे बूढ़ पूर्णिया मन रहे होई से मन से आपने सीख हो अब कि ऐसे आपने के आपने सीखली कि आपने कर जे पुरखा मन रहे से कर बट से भी आपने के सीखे कर मौका मिलक? तो हम जब कुछ उकर से बढ़ गेली, 8-10 बरस हो गलक, 12 बरस के आसपास, तो हमीन कर अखरा कर उस्ताद और गुरुजी रहे, ए मा दया करू कृपा करू। अच्छा। तो 6 राग जे होएले वो मर्द कर होएले। अच्छा। और 36 रागनी जे है महिला फंड में होएले, जनानी भाग में। अच्छा, 6 राग जे कहती कौन कौन सुसन राग हो? जैसे मान लो कि मर्दाना झूमर होलक, और मर्दाना झूमर में अधरतिया, भिनसरिया, हाँ, हाँ। रसगिर्रा, बिहनिया, ये सब है। हाँ, हाँ। पावस है, उदासी है, फगुआ है, इस तरह से। नमस्कार, नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलो हमरे एगो नया वीडियो में आज उपस्थित हुई ही और आपने मन से बेरा सिरे से कोई ऐसा कलाकार से भेंट करवाइला जे नागपुरी संगीत कर, नागपुरी संस्कृति कर आजीवन सेवा के रहे हैं, एकदम लगातार सेवा करते आए हैं, निश्चल भाव से सेवा करते आए हैं और कोई उकर में कोई लालसा उनकर नहीं देखे के लिए मिले ऐसा कवि और कलाकार नागपुरी में भेटाते रही हैं और उमन से हमारे भेंट करते रही। तो चलो यह कड़ी माइज हमरे भेंट करीला दिन बंधु ठाकुर से, जे नागपुरी कर वादक हैं, गायक हैं, नर्तक हैं और भारत कर कोना कोना में इनकर टीम, इनकर जे गायन है से पूरा भारत में प्रचलित है, चलेला। और एखन होटवार अपने मन जानी कला भवन, डॉक्टर रामदयाल मुंडा कला भवन होटवार में जे झारखंड सरकार द्वारा संचालित है, कला संस्कृति विभाग से संचालित है, उकर में एज ए शिक्षक के रूप में हुआ कार्यरत हैं, काम करत हैं और हुआ लगातार छुआ मन के गीत संगीत से परिचित करवात हैं, पारंपरिक गीत संगीत से। तो बाबा आपने के हमारे चैनल में बहुत बहुत जोहार है, स्वागत है। जोहार, जोहार। बातचीत कर सिलसिला आगे करे से पहले हमरे कर कभी भी कोई भी अखरा में जब हमरे उतरी ला, कोई बातचीत होएला तो सबसे पहले हमरे अखरा कर वंदन करीला, अखरा के वंदन करीला, माए धरती माए के प्रणाम करीला और छोटा सा एक अखरा वंदन बाबा से शुरू करते हमरे सिलसिला के आगे। हे दया सुमिरन देवी भवानी बोलत मधुर वाणी। तो बहुत सुंदर, बहुत सुंदर बाबा। अखरा वंदना हमरे धरती माए के समर्पित करीला, कहीं पे भी हमरे कोई भी शुभ काम करीला तो देवी देवता के साक्षी माइन के काम के शुरू करीला। तो ये कार्यक्रम, ये बातचीत के आगे सिलसिला करते, देवी माए के स्तुति करते, धरती माए के प्रणाम करते। बाबा आपने कितना छोट बिरासी गीत संगीत से जुड़ली और कैसे ई बटे आली? हम जब 8 बरस 10 बरस कर उम्र में रही तो हमार बाप अखड़ा बटे डेली झूमर चाचेर खेले के लिए जात रहे। तो उकरे संगे हम जात रही और देखत रही, तो देखल से हमके बहुत ललचा लागत रहे, बहुत रीझ लागत रहे। से ले हमके बाप माई रोकत भी रहे तो हम डेली उनकर संगे जाते रही और जब तक अखड़ा में पूरा नहीं होत रहे, तब तक हम नहीं आवत रही। ओहे बेरा से हमार शुरुआत शुरू होलक है। मतलब 8-9 साल कर कितना लगभग कौन साल आसपास रहे हुई? ए बाबू, उतना तो मने ईस्वी के हमार याद नखे, लेकिन हमार जन्म होई रहे 1952 में। 52 में हुई रहे, मतलब वो है 1960 कर आसपास करीब बात है। तब से लगातार गीत संगीत से जुड़ली। हाँ। अच्छा, लग ओ बेरा कर जे परंपरागत गीत संगीत रहे, जे अखरा कला कर जे गीत संगीत रहे, अखरा में जे नाचत रहे, राइत राइत नाचत रहे, उकर संझिया कर अलग, अधरतिया कर अलग, भिनसरिया, बिहुनिया, इस तरह अलग अलग राग रागनी से रहे। ओ बेरा कर जे पारंपरिक गीत संगीत में रहे, जैसे एखन स्टेज कर कार्यक्रम मन में बहुत ज़्यादा ही बदलाव आए गलक, तो ओ बेरा जे बूढ़ पुरनिया मन रहे होई, से मन से आपने सीख हो अब कि ऐसे आपने के आपने सीखली कि आपने कर जे पुरखा मन रहे, से कर बट से भी आपने के सीखे कर मौका मिलक? तो हम जब कुछ ओकर से बढ़ गेली, 8-10 बरस हो गेलक, 12 बरस के आसपास, तो हमीन कर अखरा कर उस्ताद और गुरुजी रहे, हुसैनी लोहार रहे और दुलार नाइक रहे और बहादुर मियाँ रहे और बुलाकी लोहार रहे। तो ई मने हमीन के जब हमनी कर इंटरेस्ट के देखलें, रीझ के देखलें, तो हमीन कर मने उ मने कहलें कि बाबू, इके ऐसन गावे के चाही, इके ऐसन नाचे के चाही, इके ऐसन बजाए के चाही। एहे तरी से उ मन हमनी कर गुरु परंपरा में माने उहे मन रहे अच्छा अच्छा और उहे मन सिखात रहे कि इके ऐसन गावे के हके और ई पहिल साँझ हके, पहिल साँझ में बहुत राग रागनी है। बाद में रसगिर्रा भी मर्दाना में आवेला, उ भी है और फिर अधरतिया है, भिनसरिया है और मर्दानी कर लुझरी गावल बजाल कर बाद ही अखड़ा से आखिरी होत रहे। अच्छा अच्छा मतलब हर राग कर एक समय रहे बांधल और उकरे हिसाब से चलत रहे। चलत रहे। अब पुरखा मन जैसे जैसे आपने मन के बताले, उतने से आपने धरते गली। धरते गेली। अच्छा, एक चीज ई जैसे आपने ई सब तो अखरा में सीख ली, लेकिन जे स्टेज प्रोग्राम हो गया, चाहे दूर दराज तक आपने बजाए के लिए जाए के लागली, तो कब से ई करे के शुरू कर हो? तो इके जे शुरू करली तो हमीन कुछ दिन जब ई अखड़ा कर सीख सीखली तो रेडियो जे आलक, तो रेडियो के सुने लागली, तो हुआ गीत उत सुनत रही। सुगिया बहिन मने रहें, मदन भाई मने रहे, तो उसन सुनली तो कहलें कि नहीं, तो हुआ तोहनी के अगर इतना इंटरेस्ट लागेला बाबू, तो तोहनी हुआ अप्लीकेशन दे के तोहनी भी परीक्षा दे सकला। तो वह तरी हमनी एगो ग्रुप बना ली, छः आदमी, सात आदमी कर और हुआ परीक्षा देली और परीक्षा में जब पास कर ली तो हमीन के हुआ बुलावा होलक, तो गीत गोविंद गावत रही हुआ। ओकर बाद फिर दूरदर्शन हमनी अपन अप्लीकेशन के देली। तो वो अप्लीकेशन से कर द्वारा हमनी के डांस ग्रुप कर मांग होलक। अच्छा अच्छा तो है लड़का लड़की जुट के हमनी डांस ग्रुप बना ली और दूरदर्शन में शुरू कर ली। अच्छा अच्छा हाँ, तो वो बेरा मतलब नागपुरी गीत संगीत के बढ़ाए में आकाशवाणी और दूरदर्शन कर बहुत योगदान है। बहुत योगदान रहा। और चूंकि नया नया कलाकार मन के भी मौका देवत रहे नाटक कर संगे गीत संगीत कर। अच्छा, वो बेरा कर कोई अइसन गीत जे आकाशवाणी या दूरदर्शन में बाजत रहे होई, उकर कोई राग उसन आपने के याद होई तो एक कड़ी, ओकर बाद फिर बातचीत का सिलसिला हमरा आगे करब। तो ई ई हुआ बाजत रहे से तो धुन अलगे रहत रहे बाबू और गीत गोविंद तो सब अपन अपन अलग गावत रहे। हम्म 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 और हमनी जब शुरू कर रही तो हमनी एक ठो सरस्वती वंदना कर रही हुआ शुरुआत। अच्छा अच्छा तो बंदबो श्री सरस्वती बंदहूँ श्री सरस्वती, एमा दया करू, कृपा करू, हम कौन ठान माता देहु दरसान, माता देहु दरसान। यह तरी बजात रही और शुरुआत हमने हुआ से वंदना गीत। तो ये वंदना राग में रहे? वंदना राग में रहे। अच्छा अच्छा तो हमें के वंदना मांग दिलक तो एक ठो वंदना गीत हमने दिली अच्छा अच्छा आकाशवाणी में। और तो वह तरी से फिर और राग रागनी के पूछत रहे कि इतना गाना आपको देना है, तो वह तरी से देत रही। अच्छा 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 गीत संगीत कर संगे संगे उबेरा तो जे आपने का जन्म लगभग 1952 में आपने कहते हैं, उबेरा पढ़ाई लिखाई कर हमरे का झारखंड क्षेत्र में बहुत कम स्कोप रहे, चूँकि रांची विश्वविद्यालय ही खुल रहे 1960 में, उकर से पहले रांची कॉलेज आसपास में पढ़ाई होत रहे। तो पढ़ाई कर कैसन माहौल रहे, आपने कतई पढ़े पारल कि नहीं पढ़े पारल आपने? हमार जब हम वह करीब करीब 9-10 बरस कर आसपास में रही, तो बाप से हम जे अखड़ा जात रही से के हम बोली, तो हमार बाप वह लगभग में डेट कर गेलक। अच्छा अच्छा तो हमार माए, हमिन दूगो भाई रही। तो हमार माए पढ़ाई के लिए तो बड़ा मुश्किल रहे, से बड़ा कर स्थिति बहुत कमज़ोर रहे। हाँ हाँ खाना पीना रहना सहना बड़ा दिक्कत रहे, पैसा कौड़ी कर भी बहुत दिक्कत रहे। लेकिन भी माए हमार कुछ उपाय से हमके 8 क्लास तक पढ़ ली। और 8 क्लास पढ़ल कर बाद में माने नहीं पारे के लखे बुझालक तो फिर छोड़ देली, कुछो कुछो करे के लागली। और वह तरी माने हम यह सब चीज़ में बेसी मन मतलब माइत गेली कह दो। माइत गेली रीज में। हाँ, बात भी है। और एगो गार्जियन कर जब साया उठ जाए हाथ सिर से तो बहुत समस्या है। और फिर भी 8 क्लास उस जमाना के हिसाब से बहुत पढ़ाई रहे। और 8 क्लास देखल जाए तो कम पढ़ाई ओकरा हिसाब से नहीं रहे, एखन तो कोनो गिनती नहीं है, लेकिन ओकरा 8 क्लास पढ़ना भी बहुत महत्व राखत रहे। महत्व रहे। अच्छा, बातचीत कर सिलसिला चलते आवत है। अच्छा, आपने जे बजाई ला या जे गीत के गावी ला, आपने का सबसे प्रिय कोई राग ऐसन है जे कि आपने बहुत ज़्यादा पसंद करी ला? पसंद तो बाबू सभी में करी ले, लेकिन ज़्यादातर मर्दाना होलक, पावस होलक, फगुआ होलक, इस तरह में सबसे ज़्यादा इंटरेस्ट मन आवेला। अच्छा, एखन एक चीज़ और कल्चर बहुत डेवलप करत है एखन, जे हमरे कर आधुनिक जे संगीत है उकर भी विकास बहुत तेज़ी से हुआ थे, पारंपरिक के भी आदमी मन गावत हैं, लेकिन धीरे धीरे पारंपरिक बटे आदमी मन कर झुकाव तनी कम हुआ थे, आधुनिक बटे तो बढ़ा थे। ये भी फायदा है कि हमरे कर भाषा साहित्य संस्कृति के दूर दराज तक एखन दिल्ली मुंबई तक देश विदेश तक आदमी मन जानते हैं, नया नया कलाकार मन आवत है, रोजगार भी हुआ थे, लेकिन कहीं ना कहीं पारंपरिक चीज़ पीछे छूटा थे ऐसा बुझायल। पारंपरिक चीज़ मन के बचाए कर का उपाय आपने सोची ले जे नया पीढ़ी मन छुआ मन देखा थे से मन से? इके बचाए के लिए हम इन सबके जुट के विचार करके और ई राग और रागनी तो बाबू पहले कर हमी कर उस्ताद मन कहत रहें 6 राग और 36 रागनी है। अच्छा। तो 6 राग जो होवेले वो मर्द कर होवेले। और 36 रागनी जो है महिला फंड में होवेले, जनानी भाग में। अच्छा, 6 राग जे कहती कौन कौन सुसन राग है? जैसे मान लो कि मर्दाना झूमर होलक, और मर्दाना झूमर में अधरतिया, भिनसरिया, हाँ, रसगिर्रा, बिहनिया, ये सब है। हाँ, पावस है, उदासी है, फगुआ है, इस तरह से 7 गो राग है जेकर में बहुत विभिन्न प्रकार का राग है। ऊपरे अंदर अंदर। अच्छा, जैसे पुरुष वर्ग में भी संझिया है, अधरतिया, भिनसरिया, बिनिया, महिला वर्ग में भी, जनानी वर्ग में भी उस सब कर प्रभाव अंगनई कर हिसाब से ऊंचा सब चीज़ है। अंगनई है, अंगनई है, खरिया, दोहरी, फिर और डेढ़धारा है, और लहसुआ है, फिर रसगिर्रा है, भदैया है, और जनानी लुझरी कर खेमटा है। तो उकर में भी बहुत विभिन्न प्रकार इतना में आवल कर बात और राग रागनी है। हाँ, वो मतलब एके राग के संगे संग कई गो राग राग गावे बीच में है। और धीरे धीरे का होते नहीं जो पारंपरिक जो पुराना राग जैसे पावस राग कर गीत आप सुने में बहुत कम मिलेला, गोलवारी राग कर गीत बहुत कम सुने, बंगला हो गया तो बहुत कम मिलेला। और एखन तो और एक चीज़ हमरे कर जे झारखंड में खास करके छोटा नागपुर क्षेत्र में नागपुरी में ब्याह गीत मन भी अब कम हुआ थे। आपने मन देखब कि जे पहले कर जे राग रागनी रहे या ब्याह कर ही जे परंपरागत रूप से गावत रहे अलग अलग नेग में, चुमावन कर अलग गावत हैं, मड़वा गाड़े कर अलग गावत हैं, भतकही कर अलग गावत हैं, घिवढरी कर अलग गावत हैं, लेकिन अब तो ब्याह कर स्वरूपे बदल गेलक, बदल गेलक। तो अब उसन गीत तो देखे के लिए नहीं मिला थे, नहीं मिला थे। तो ये बाची कैसे? इके बाँचे के लिए बाबू पुराना आदमी से या जे जानत है ओकर से संपर्क करे के चाही और उ राग रागिनी के सीखे के चाही। आज डीजे बाजा आ गेलक तो डीजे लगा के नाचत, ओकर कोनो नेग नियम कर कोई बजा कर मतलबे नखे। हाँ, बात का के नाचत आ उ अंदाजी नाचत है, बस नाचत है। हाँ, आब एखन जैसे मान लो कि लगन पान कर नेग होलक, आब एखन अंगना लिपाई कर बाद में हमके लगन पान करे के है, तो इस तरह जितना भी नेग जोग है माने लगन से लेकर और विदाई तक चुमावन तक बहुत सारा गीत राग रागनी है, लेकिन इके आदमी छोड़ देते हैं, छूट जाते, कहीं सुने ले भी नहीं मिलत है और एखन कर गायक मन भी के ध्यान में नहीं रखत हैं। तो गाते न खाए तो देखत न खाए सुनत न खाए तो के सीखबै कैसे। बात ऐसा है कि एखन सब छुआ मन चाहे जे नया पीढ़ी कर है से मन के चाहे जोरदार गाना। हाँ। जेकर में जोरदार नाच हुए से चलते बहुत सारा राग रागनी मन सिरात। अच्छा, बातचीत कर सिलसिला चलते रही। एगो अंगनई राग के एखन चूँकि बरसात कर सीजन है, अंगनई जे खास करके घुरती रात से देवठान तक गावे कर प्रचलन है। हाँ। जनाना वर्ग में है, कोई उसन गीत जे के आपने गुनगुनाई ले और राग भी। जब आसार चढ़े बाबू। हाँ, ही कोनो बोटे रूधे कारे बादारी घटा ओहो कहा रन रन करे रे ओहो कहा रन रन करे रे कोनो बोटे से बूंदा बरिसाय ओहो कहा रन रन करे रे कहा रन रन करे रे कोनो बोटे बूंदा बरिसाय। इकर ताल बहुत अच्छा, बहुत अच्छा। अपने मन के कैसन लागत है हमरे कर बातचीत, अपने मन जरूर कमेंट करके बताब और ई बरन कर हमरे लगातार बातचीत करते रहती। अच्छा, बातचीत कर सिलसिला में तनिकुन आगे बढ़ी ले बाबा। और जे बाबा अपने कर छोटे समय में दुनिया के छोड़ के चल गए, बहुत कष्ट कर दुनिया रहल जब छोट उम्र में कोई चल जाए ना, उकर बाद सर्वाइवल करे बहुत ज़िंदगी के आगे लेके चले बहुत मुश्किल। फिर धीरे धीरे आपने गीत संगीत से जुड़ली और एखन तक कार्यक्रम करते ही शुरू क्वेश्चन याद है कि आपने कहाँ सबसे पहले उसन कार्यक्रम कर लीजिए कि दूसर बटे का आदमी जान ले। पहले तो अखरा में तो सब गांव घर के जानत रहे, लेकिन दूसर बटे का आदमी कहाँ से जाने के शुरू कर रहे हैं आपके आपने के? हमके जब ये सब चीज़ कर ली तो आकाशवाणी गेली, दूरदर्शन गेली, तो फिर मुकुंद नायक से भेंट हो रहे। अच्छा। तो ऊ मने एक बेला में हमनी छो नाच भी करत रही। अच्छा। तो छो नाच में भी हमनी ये सब नाच डेग में करत रही और उके करते करते में मुकुंद नायक से बात होलक तो वह हमीन के फर्स्ट में भेजलें बम्बे। अच्छा। 1987 में। अच्छा अच्छा। तो उकर में आक्रांत पिक्चर में रोल करे के लिए भेज रहे हैं। अच्छा अच्छा। तो हुआ हमनी छोर नाच पार्टी के लेके जाए रही। हाँ। लेकिन उकर में हमनी मर्दना झूमर भी कर रही। अच्छा। और कुछ कुछ भी रोल कर रहे लड़का मने। हाँ हाँ। और इकर डायरेक्टर रहे विनोद, विनोद कुमार सिन्हा शायद करके नाम रहे। अच्छा। उ ले रहे तो हुआ से जब सब शुरू होलक पहला पहला और फिर सिलसिला बढ़ते चले बढ़ते गेलक। अच्छा, ये सब कार्यक्रम करत रही एक्चुअली में एखन नहीं सबसे हमरे कर जे सदान समुदाय है, चूँकि सदान मन कर my भाषा और पारंपरिक गीत संगीत से भरल है नागपुरी, उमन से सीधा संबंध राखे। लेकिन एखन सदान मन में इकर प्रति जे है नहीं थोड़ा सा सम्मान कर भाव कह सकेली या दूसर तरह से कहल जाए तो अब नहीं उस तरह से आदमी गीत संगीत के नागपुरी गीत संगीत के नागपुरी भाषा के लेके उतना क्रेज देखे के लिए नहीं मिले जैसन पहले कर आदमी मन में रहे। इकर का कारण हो सकेला? का जन बाबू एखन का हो गेलक, उ टाइम तो रहे कि आदमी अगर कोनो काम भी करे गेलक है, गरू बकरी चराए भी गेलक है, तो मुँह से ओकर निकलिए जात रहे। का लखे रिझे कम हो गेलक या तो का भे गेलक आदमी के, तो इस सब में बहुत कम ध्यान देवत हैं। लेकिन हमार प्राकृतिक चीज है के, प्राकृतिक से जुड़ल चीज है के। अरे पहचान भी है, पहचान अगर है। मान लो हाँ, हमरे कर ई चीज नहीं बाची तो फिर हमरे नहीं बाची, नहीं बाँच सकेला। हमरे कर पहचान ही है गीत संगीत, हमरे कर परंपरा, हमरे कर संस्कृति कर पहचान धीरे धीरे मिटत है। सही बात है। अच्छा, बातचीत कर सिलसिला आगे बढ़ा थी। गुलवारी राग जे पुरुष प्रधान है, जे बहुत प्रसिद्ध राग होवत रहे पहले का जमाना में, राजा रजवाड़ा के समय में बंगला झूमेर होवत रहे, ये सब राग अब धीरे धीरे खत्म होवत है। बजाय कोलन भी आजकल तनी तनी कम जोर होवत है। उकर राग कर तनी कुन धुन आपने बता देती कैसे? अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। जनानी पक्ष में आपने देखब कि अंगनई कर ही जनानी झूमर में अंगनई या अंगनई कर ही रूप देखब तो बहुत सारा राग है, इतना सारा राग है, अलग अलग जगह में अलग अलग तरीके से ओके गावे न, और उकर जे मधुरता है महिला मन कर, जे हमरे कर जे माए बहन मन गावे न, जितना मधुर स्वरूप है वो स्वरूप भी आप धीरे धीरे कम हुआ थे, कम हुआ। तो हमरे के सब कोई के प्रयास करे के चाहिए कि वो सब चीज़ बाचे कैसे। और एखन तो ऑनलाइन कर दुनिया है, एखन यूट्यूब कर दुनिया है, सोशल मीडिया का दुनिया है, तो अगर जे पुरना मन है से मन भी अगर अपन स्तर से जे प्रयास करत है, जो जानत है से कि अगर बचाए के रखबें तो बहुत अच्छा है। अच्छा बाबा, पुराना दौर में कैसेट कर दौर रहे, एखन यूट्यूब कर दौर हो गलक, ऑनलाइन का दौर हो गलक, ओकरा कैसेट के दौर रहे। आपने की याद हुई जे कैसेट मन में आपने बजाए भी हुआ? हाँ हाँ, कैसेट मन तो बजाते रहे बाबू। कैसेट मन में आपने कर काम होला, बहुत अच्छा। एखन बताए के चाहिए आपने मन की कि बाबा खेलगांव में झारखंड सरकार कर कला संस्कृति विभाग बट से एक कार्यक्रम चलेला जे छुआ मन मन के पारंपरिक गीत संगीत के प्रशिक्षण देवल जाएला। मांदर कर है, चाहे उरांव नृत्य है, मुंडारी नृत्य है, नागपुरी नृत्य है, गायन है, वादन है, कथक है, और भी बहुत सारा पारंपरिक के साथ शास्त्रीय संगीत कर भी वहाँ होटवार में प्रशिक्षण देवल जाएला। बाबा हुआ बहुत लंबा समय से जुड़ल हैं, हुआ उनकरे मार्गदर्शन में हमरे सीखली जे तनी मनी गावे बजाए जानी ला, कहीं ना कहीं बाबा कर ही कृपा है कि हमरे सीखी। एखन कर छुआ मन होटवार में कैसे जा सके ना, और होटवार में अगर कोई लेवे के चाहे ना एडमिशन हुआ सीखे के चाहे ना, तो उकर ले का प्रोसेस है और उकर से छुआ मन के का फायदा मिली? एखन सबसे पहले तो सीख के आपन चीज़ के बचाए कर माने फायदा है एक। दूसरा में है कि सरकार कर वास्ते हुआ कर सर्टिफिकेट से हर माने कोई भी सरकारी जॉब लागत है उकर में अपन क्षेत्रीय भाषा कर सर्टिफिकेट कर माने मान्यता देवत है। मान्यता सरकार देते, तो ई फायदा और बढ़िया होत है। हाँ, कि एक चीज़ और बताए के चाहिए कि एखन जैसे झारखंड सरकार पेंशन लागू करत है जे वृद्ध कलाकार हैं, अस्वस्थ कलाकार मन है, 60 साल से ऊपर हो जाए से मन के 4000 मंथली चालू करे लागी, और ई सर्टिफिकेट रही तो आवे वाला समय में ई एगो काम देवी। बहुत दूसरा रही कि है कि कोई अगर आवे वाला बहाली मन में शिक्षक कर जरूरत पड़ी, म्यूजिक टीचर के जरूरत पड़ी, तो कोई मांदर सीख है, कोई ढोल सीख है, चाहे जैसन भी अपन पारंपरिक सीख है, चाहे कला शास्त्रीय सीख है, उकर मुके बहुत फायदा होगी। आगे बढ़े बढ़ते बढ़ते हम चली रहे। एखन जे कार्यक्रम मन होएला, एखन जे वर्तमान में सरकार कर द्वारा कार्यक्रम चलत है, प्रोत्साहन के रूप में जे सहयोग राशि मिलेलो तो चलो ठीक है, लेकिन ओकर अलावे भी सरकार के और कैसन मदद करे के चाही जेकर से कलाकार मन में उत्साह बढ़े? कलाकार में सरकार के उत्साह बढ़ाए ले एखन तो बाबू ई झरना हमिन कर जे है ये मुंदाए गेलक है। ई झरना के कोड़े के लिए, ये साफ करके ई झरना के जोर से पानी निकलाए के लिए सरकारे कर पामर है। हाँ, सरकार लगातार प्रयास भी करत है। प्रयास भी कर। जैसे एखन वो होटवार में खोल दिलक, संगे संग एखन पेंशन लागू करत है और गीत संगीत के बढ़ाए के लिए समय समय पे कार्यक्रम भी सरकार अपन जैसे एखन जगन्नाथ महोत्सव होलक, तो ओकर में कलाकार मन के, स्थानीय कलाकार मन के मौका दिलक, तो सरकार बट से बहुत अच्छा प्रयास भी प्रयास है। है। और सरकारी योजना मन कर भी जैसे नुक्कड़ नाटक कर माध्यम से पारंपरिक रूप से जाए के प्रचार प्रसार करत हैं, तो वो एगो बेनिफिट है। अब बातचीत का सिलसिला में हम एगो गीत गुनगुनाए के चाहिला और ओकर राग अपने अंगनई कर ही है। तो आपने ओकर चूंकि बातचीत में हमरे दियो हाँ, हाँ, जब बैठन संगीतकार मन चाहे गीतकार मन चाहे जे गायक बजायक बोलन, तो थोड़ा सा लागेल कि कुछ नया चीज आवे, तो एगो गीत है। ही कोइलो कोइलो हाक देहिलो, ही मोरे कोइलो कहाँ गेल कोइलो बिना, ही मोके दिलनी धरहेल राजा कोइलो बिना। कोइलो कोइलो हाक देइलो, कोइलो कोइलो हाक देइलो, मोरे कोइलो कहाँ गेल कोइलो बिना, मोके दिलनी धरहेल राजा कोइलो बिना, मोके दिलनी धरहेल राजा कोइलो बिना। खोजे गेली हाट बाटे, खोजे गेली हाट बाटे, खोजलो गाड़ी घाटे नहीं रे मिले, আমার কইলো কি বানারে বুঝু नहीं रे मिले, আমার কইলো কি বানারে जोड़ी नहीं रे मिले। बातचीत कर सिलसिला चला थे बाबा और बहुत हमरे सुंदर बातचीत हुआ थे। अपने मन के कैसन लागलक लागत है वीडियो, अपने मन के बातचीत कैसन लागत है, अपने मन का सुझाव भी हमरे के मिलते रहे के चाहिए, मिलते मिलते रहेला और अपने मन भी सुझाव दे सकें कि का और करे के चाहिए। तो अगर कुछ जोन छुआ मन पारंपरिक गीत संगीत कर, नागपुरी पारंपरिक गीत संगीत कर, बजाए कर, मांदर बजाए, ढोल बजाए या गावे कर, नाच करे कर, नृत्य करे कर सीखे के, तो अपने मन भी कला भवन होटवार है, हुआ जाए के प्रशिक्षण ले सके न। सप्ताह में 2 दिन क्लास वेले, शनिचर इतवार, और बाबा सिखायन हुआ, जानकी देवी सिखायन, मनीष बरवार हैं और देवदास विश्वकर्मा है, मनपूरन नायक हैं और राम प्रसाद महली हैं। ऐसा विश्वविख्यात कलाकार मन नागपुरी कर हैं, सेवन प्रशिक्षक के रूप में हुआ काम करत हैं। मन लगातार अपन जीवन के हुआ देवत हैं, अपन सीखल चीज़ के देवत हैं, तो के हमरे के ग्रहण करे के जरूरी है। पारंपरिक के भी बचाए के बहुत जरूरी है, काहे कि ओहे जड़ हके। अगर हमरे कर कुछ बाचल, अगर हम आधुनिके में सब कुछ चल जाब तो जड़ खत्म हो जाए। तो आधुनिक बहुत जरूरी है, आधुनिकता के साथ बहे के बहुत जरूरी है, लेकिन उनकर संगे संग हमरे का जो पुराना जड़ है, आधुनिक आए कैसे है, जब तक वो नहीं रहे तब तक आधुनिक नहीं आया होगी। तो वहाँ से भी हमरे के सीखे के, उके भी बचाए कर कोशिश करे के है, काहे कि जड़ बाची तो हमरे बचब। आपने का कहिला? नहीं, एकदम सही बात है। अगर आज जड़ नहीं बाँची तो हम इनकर संस्कृति तो डूब जाए नहीं बाबू, तो हम इनकर का बाँची, कुछ नहीं बाँची। वही चीज़ कभी कभी विचार करेला कि हमरे कर हर पहर गावे कर, हर मौसम कर गावे कर तरीका अलग है, रात कर अलग, दिन कर अलग, बिहान कर अलग, सब चीज कर, सब कर। ई पारंपरिक चीज जे भरल पड़ल हमरे कर, दूसर में खोजिल तो नहीं मिलेला। ये हमरे कर पुरखा मन कर एगो देवल वरदान है, बहुत बड़का वरदान है। और धीरे धीरे सब चीज अगर विलुप्त तो हुआ थे तो कहीं ना कहीं हमरे के गावे के पड़ी, लिखे के पड़ी, बचाए के पड़ी। तब जाके ये हमरे कर बाज सकेला। बाज सकेला। अपने बीच बीच में चर्चा करत रही फगुआ राग कर, मर्दाना पक्ष कर बहुत प्रसिद्ध राग है। मर्दाना पक्ष में फगुआ कर कितना महात्म है और कौन कौन राग कर प्रमुख रूप से गावे कर प्रचलन देखे के लिए मिलेला? फगुआ में मैंने ओके 6 गो भाग में बैठे बाबू। अच्छा। जेकर में एक ठेठ फगुआ होएला, एक दोहा छंद फगुआ होएला। अच्छा। एगो पचरंगिया फगुआ होएला, एगो पुछारी फगुआ होएला और निर्गुण फगुआ, सरगुण फगुआ, इतना माने भाग है। अच्छा। लेकिन इकर में बहुत राग रागनी कर बीच में है। अच्छा अच्छा। तो फगुआ में है 6 गो भाग बनल है जेकर में बहुत सारा राग रागनी है। अच्छा अच्छा। तो ठेठ फगुआ, ठेठ फगुआ में माने शुरुआत करल जाएला। हाँ हाँ, यही होएला। अच्छा अच्छा अच्छा। फगुआ राग में कहन कि 1.5 ताल बाजेल की का कहन उसन? 1.5 ताल तो नहीं, हम माने ओके का कहिला हमने 1.5 ताल कहत ही नहीं। हाँ। तो शुरुआत में जैसे एखरिया बाजेला। हाँ। और दोहरी बाजेला। हाँ। 2 तरह का ताल बाजेला। अच्छा अच्छा। फगुआ में। अच्छा। हाँ। तो एकाएक अच्छा एकाएक मिनट करू ताल कुछ उसन फगुआ कर तो इकर में है गावे के, चूँकि हमरे का नागपुरी समाज में भी कहे है कि बेमौसम कोई गीत गावे के नहीं चाहिए, नहीं चाहिए। लेकिन एखन चूंकि हमरे बातचीत करत ही तो हर मौसम में चली से थोड़ा थोड़ा खाली चर्चा करत ही कि कैसन राग में हो सकेला। री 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 हे हमा का जानी शाम हो बाए हमसे बेपीर समूझी छतिया बिच मारल तीर ए हम का जानी शाम हो बाए हमसे बेपीर समूझी छतिया बिच मारल तीर। बहुत अच्छा, बहुत अच्छा बाबा। अच्छा बाबा, अपने जे कार्यक्रम मन कर ली कोई पुराना कलाकार मन जे एखन अब दुनिया में नख हैं और उमन कर बहुत योगदान उसन केकर केकर से अपने का काम करे कर मौका भेटालक? एखन तो बाबू उसन तो ढेरे कलाकार मन से। हाँ। साठ घाट रहलक और एखन बहुत कोई तो चल भी गेल और एखन है भी ओहो मन से साठ घाट भेलक। और पुराना में से कोई उसन जे बहुत नामी जे आदमी उनसे काम अपने कर लें? बहुत पुराना तो समझू तो गाँवे में हमार रहले रहे बाबू। अच्छा। जे अखड़ा कर गुरु उस्ताद मन रहे ओहे मन से ज़्यादा। अच्छा। इस संगत होत रहे। अच्छा अच्छा। गाँव में अखड़ा में भेंट होत रहे। और अपने कर जोड़ा पारी में एखन जैसे मधु मंसूरी हो गए, चाहे मुकुंद नायक हो गए, महावीर नायक हो गए। हाँ। ई मन कर संगे संगे अपने कर ई मन कर साथे साथे ढेर संगीत। हाँ। होलक। हाँ, एक ग्रुप अपने मन कर रहे। हाँ, कह सके कि जे नागपुरी संगीत के बहुत आगे तक लेके में बहुत। हाँ, तो योगदान। कुंजवन में मन कर संग साथ रही। ई मन कर साथ में हमने कुंजवन में रहली ढेर दिन तक। भरत नायक? भरत नायक भी, भरत नायक से भी। अच्छा। अलग रहे। अच्छा अच्छा। कभी कभी उसन होत रहे जेकर संगत से माने कुछ कुछ बतात भी रहे, राग रागनी के बतात रहे और यह तरी मैंने हमने कुंजवन में जुड़ली और कुंजवन से मैंने ढेर चीज़ के मान्यता भेलक, जानकारी भेलक, इस तरह से बात चलते आलक। बहुत अच्छा। अच्छा बाबा, बाबूजी का का नाम रहे आपने का? हमार बाबूजी का नाम रहे स्वर्गीय विराज ठाकुर। और माए? बिहस देवी। अच्छा, विनहस देवी। हाँ। तो माए तो बाबूजी के गुजरल बाद माए ही सब कुछ कर लें सब अपने कुछ कर। हाँ, बहुत अच्छा। और एक चीज होवे ल कि माय है तो संभरा लेने छुआ पुता सब आगे बढ़ले और बढ़िया भी होलक। अच्छा, होटवार में जो अपनी क्लास लेवे ना, उकर बारे में थोड़ा छुआ मन के चाहे देखे वालन के बता दो अपन स्तर से कि का उकर में अपने मन सिखाए ना और छुआ मन के हुआ का सीखे के लिए मिले और कैसे उकर से जुड़ सके ना, अगर कोई जुड़े के चाहे ना तो। छुआ मन के इके से खेलगांव में जुड़ल से बहुत सारा फायदा हुई और उ फायदा से है कि एखने बोली कि माने उ वहाँ कर सीखल जानल से माने सरकार की ओर से भी बहुत फायदा है और अपन संस्कृति बची से तो खैर अलग है। और उकर में है जैसे मान लो कि कौन गीत गाली और ई कौन मौसम कर ई गीत हके, इके जानकारी देवीला और ई गीत कर का ताल है, इके जानकारी देला और ई ताल कय मात्रा कर बाजेला, उके भी देला। इस तरह से माने हमने सिखाइले कि भाई ई नाच ई ई डमकच हके, ई झुमटा हके, झुमटा कर खेमटा हके, ई जनानी हके, अंगनई हके, दोहरी अंगनई हके और ई जनानी भाग कर खेमटा हके और फिर लहसुआ है, रसगिर्रा है, भदैया है, करम गीत है, माने भदैये में करम गीत कर ई आवेला। अंगनई भी सब भदैये में आवेला, जितिया में भी आवेला। इस तरह से माने राग रागनी के बताए कि ओकर मौसम के बताइले कि ई राग गीत के एहे मौसम तक गावल जाएला। हाँ, मतलब पारंपरिक जे पुराना चीज है, पुराना पुराना चीज है। जे पारंपरिक है ओके विधि पूर्वक बताया कर वहाँ क्लास होल कह सकेल कि पूरा जे पारंपरिक चीज मन है से कहे से के है बताइले। हाँ, बहुत ही अच्छा। हमने कर आखरा कर जे सीख है, जो आखरा में गुरु मन बताए हैं वह चीज के हमने बताइले, दोसर चीज के नहीं बताइले। हाँ, और हमरे कर अखरा कला तो इतना विशाल है, इतना मजबूत है, लेकिन धीरे धीरे एकरो भी ह्रास हुआ थे, चूँकि संस्कृति कर ह्रास कहाँ होलक, जहाँ होलक ओकर प्रकृति और ओकर संस्कृति सब बदल जाएला। बदल जाएला। तो बहुत ही अच्छा। आपने कैसन कोई बात जे आप छूटत ऐसन बुझात जे कि आपने बताए के चाहिए? इके बताए के चाहिए कि जैसे मुकुंद नायक, पद्मश्री मुकुंद नायक जी, इके आखड़ा कर जे उपचार सरकार से एखन लड़े के लाई हैं, हर स्कूल में कुछ कुछ जगह पर कागज अपन लेटर भी दे हैं हाँ हाँ कि आखड़ा के बचाओ। हाँ हाँ तो आखड़ा बचाए ले कुछ सरकार कर जुगाड़ लागी तबे बाची, लेकिन प्रयास इनकर है कि आखड़ा बहुत अच्छा। बचे। हाँ, एखन जैसे राम लखन कॉलेज में हो गलक चाहे और कॉलेज स्कूल मन में पद्मश्री मुकुंद नायक अखरा बचाओ योजना चलत है, काम चलत है कह सकीले और लगातार उनकर पे काम करत हैं। सिमडेगा में भी अखरा का निर्माण हो चुकी है और पारंपरिक अखरा कर जेकर में बहुत सारा दर्शक उन बैठ के नृत्य करवाए देखवाए। और चूंकि हमरे के यहाँ तो अखरा में देखे वाला कोई नहीं, सब नाचे वाला, सब गावे वाला, तो वो परंपरा के फिर से जीवित करे कर काम करत हैं। और नागपुरी गीत संगीत कर इतना महानते कर वजह से एखन तक 4 गो पद्मश्री जे प्योर नागपुरी में मिलक, ये बहुत बड़ बात है, कोई बहुत बड़ा बात है, छोट बात नहीं। तो लगातार जे कवि कलाकार माने अखरा बचाए कर प्रयास करत हैं, तो नया पीढ़ी कर छुआ मन के भी हमरे के प्रयास करे के चाही कि जे पुराना चीज मन है से के लिखल जाए, उके बचाए कर प्रयास करे के है। संगे संग हमरे के अखरा संस्कृति बटे भी आप घूरे के पड़ी, नहीं तो हमरे कर पहचान धीरे धीरे मिटते चल जाई है आधुनिकता कर दौर में, तो उके भी बचाए के और आधुनिक संगे संगे जाए के। अगर एखन हमरे यूट्यूब के छोड़ देब, सोशल मीडिया के छोड़ देब तो भी आगे नहीं बढ़ सकेला। जे आधुनिक बाजा है उके भी लेके चले के, लेके चले। लेकिन पारंपरिक चीज के भी लेके चले के चाहिए, चले के ऐसा हमरे के लागेला। हाँ हाँ, एकदम जरूर जरूर है। और ऐसा कोई बात बाबा जी के अपने कर हृदय में बहुत लागत है कि हमके के कहे के चाही, हमरे का आगे बढ़े अब बेरा भी हो जैसन लागत है, तो कोई ऐसा बात जे के आपने कहे के चाहे ना? हाँ, तो इके हम यह कहे चाहिए कि जैसे एखन एक ठो तो हम इनके रांची डिस्ट्रिक्ट में खुल है बाबू कला भवन, इस तरह से अगर हर जिला में खुले है। और ई पद्मश्री मुकुंद नायक जे इके बात के निकला है हर जगह हर लड़ाई में इकर निकला लाई है कि हमरा आखड़ा बचाओ, आखड़ा बचाओ, तो इकर में तनी सहयोग चाहेला पब्लिक कर भी इंटरेस्ट पब्लिक चाही। कर चाही, हाँ। चाही। आव नहीं तो मुकुंद नायक एकले का कर सकत सही कैसे बात। बांच सके? नहीं बांच सके। कोई भी चीज है कि एकले कुछ चीज नहीं। हाँ, नहीं होता। तो प्रयास हमरे के इतने करे के कि लगातार हमरे के जे समाज है, जे आदमी मन है, सेकर संगे संगे आगे बढ़े के है और सामाजिक रूप से भी अखरा कर आंदोलन के हमरे के अखरा सब जगह पहुंचाए का प्रयास करे के है। सरकार भी अपन स्तर से करत है, अगर सब जगह खुल जाए कला भवन जैसन तो और बेहतर है। हर जिला में हो हुआ कर संस्कृति परंपरा बाचल रहे, हर भाषा कर, हर संस्कृति कर। इतने कही के बाबा अब आपने से विदा मांगा थी। और फिर हमरे बेटा कुछ नया बातचीत लेके और तब तक लागिन जोहार। जोहार। नमस्कार। जोहार। जय हिंद।